मनेंद्रगढ़ म अवैध शराब के कारोबार ल रोके बर प्रशासन ह करिन हवे कार्रवाई। एसडीएम अउ एसडीओ ह पुलिस ल दीन हवे ये बात के जानकारी। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला में प्रशासन ह अवैध शराब के कारोबार पर सख्त रुख अपनाते हुए कड़ा कार्रवाई करे हे। कलेक्टर और एसपी के निर्देश के बाद एक विशेष अभियान यहाँ चलाए गिस, जेकर तहत जब्त किए गए अवैध शराब ला सार्वजनिक रूप से नष्ट भी करे गिस। एमे हजारों लीटर शराब के बोतल ला बुलडोजर चला के नष्ट करे के कार्रवाई करे गिस हे। अधिकारी मन ह बतइन कि ये कदम समाज में नशा के प्रवृत्ति ला रोके के संगे संग अवैध कारोबारी मन के खिलाफ एक कड़ा कानून के संदेश दे के उद्देश्य से करे गे हे। एसडीएम लिंगराज सिदार ह बतइन कि जिला में अवैध शराब के निर्माण और बिक्री ऊपर रोक लगाए बर प्रशासन के निर्देश के अनुसार ही ये काम करे गे हे। जो भी अवैध शराब जब्त हुए थे विभिन्न प्रकरणों में, आबकारी अधिनियम के 34(2) के तहत जिले के विभिन्न थानों में अवैध शराब जब्त हुए थे, देसी विदेशी, जिसमें कुल 215 प्रकरण हैं और 9,375 लीटर करीबन शराब है, जिसको विनष्टीकरण की कार्रवाई की जा रही है, जिसकी वीडियोग्राफी की जा रही है, जिसका आप लोग के समन्वय पंचनामा विभाग का कार्रवाई किया जा रहा है, मतलब सारे नियमों का पालन करते हुए विनष्टीकरण की कार्रवाई की जा रही है। वहीं स्थानीय लोगन मन भी प्रशासन की ये पहल के सराहना करिन और किहिन कि जिला में नशा के अवैध कारोबार ला रोके बर प्रशासन ला ऐसने ही कड़ा कदम आगू भी उठाए के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।